गुराणी रा राम राम सा आपने घणा न घणा। आज मैं आपने होण होमार री एक बात सुणाऊं, आप ध्यान कर थोड़ी बात सुणो। होण होमार कांई के करे जणा, भाई, होण होमार करे जणा कितो फल मिलिया करे। कोई उणे भाई होमार अपन मातम मिले जो थोड़ी ध्यान कर बात ने सुणो। दो माँ बेटो हा, दो माँ बेटो हा जको भाई माँ न बेटो दो ही था। दो ही था जण बेटे ने पाल पोस मोटो करियो, मोटो करियो, मोटो करनार परणायो, परणायो, बींदणी आई, बींदणी आई जण बींदणी कोई बा शंकर भगवान री बा पूजा करती, पूजा करती ने होण होमार करती। आयो होमार कदी बा हमज पड़िया पछे आप होण होमार उण छोड़ियो कोनी, होण होमार करती, शिव जी री मिंदर जावती, शिव जी री पूजा करती, पूरी भगत ही बा। शिव जी री पूजा करती तो आपरे हारे में हऊ करन आई जण वा देखे होण होमार आयो ही। होण होमार आयो जण कहियो के भाई माजी मैं जाऊं के हिनान हंपाड़ा बेगा कर, उठ परी घर रो काम कर के मैं जाऊं शिव जी री मिंदर के, तो शिव जी मैं पूजा करन आऊं। जण बा उण बा हऊ कहियो के बेटा शिव जी री मिंदर जाए जड़े अपने के घर रो काम है जो कणा करी, अपने काम रो मोड़ो हो जाई। शिव जी री मिंदर जान तू कणा आई, मिंदर है आगो जो काम री बर्बादी हो जाई, मिंदर अपन जावणो कोनी। जे अपन घर में ही मिंदर ही छे, तो बा आपरे मिंदर जावण दी कोनी, वा मन में ही मन में देखो के मैं रात दिन मारे शिव जी री मिंदर जावती, मने में भाई हऊ जावण दे कोनी। तो आपरे बा शिव जी री बा मन में आपरे भाई धारणा शिव जी री बा राखी। दिन भर धारणा राखी, दिन बदगो, दिन बदगो भाई कावणो वास भाई मन माडे हाडे दोर होरी बा खोलियो उण मन नी भायो भाई मारे शिव जी री पूजा बिना हूँ आज व्रत कीकर खोलूं। तो यूं करतो करतो उणे बा शिव जी वाली, शिव जी वाली, दूजी उणे बात ही की नी। दूजो होमार आयो, दूजो होमार आयो, अन के बा आपरे हिनान हंपाड़ा कर, एन आ हऊ जी कहियो के बेटा जा पाणी रो घड़ो भर ला। वा तळाब माथे गी परी, तळाब माथे गी परी, बे कांई के आपरे दो चार आया बाया जको बे आपरे थाली लियोड़ी, लोटो भरियोड़ो, दूध लियोड़ो ने शिव जी री पूरी सामग्री लियोड़ी, सामग्री लियोड़ी, बे जावे शिव जी मिंदर जावे। मिंदर जावे अन के बानो हामी आई, हामी आई जण पूछ्यो बाया थे हिद जावो के, के मैं जावां शिव जी री मिंदर। तो के शिव जी री मिंदर? तो के मारी भगवान री पूजा शिव जी री करनी। मैं मारे हमज पड़िया पछे ही भाई मैं मारे बाप रे घरे मैं शिव जी री पूजा करती, होण होमार मैं व्रत करती, हमें मारे हऊ जी जो आज मने जावण को दीन के। तो के नी है तो के थोरे हिनान करियोड़ो? जण के मारे हाथे ही हाल जावो के। जण के हाथे हालूं तो मारे गोड़े थाली नी, मारे गोड़े दूध नी, मारे गोड़े लोटो नी, मारे गोड़े कोई सामग्री है नी, कुंकुम वाली मारे कन की कोनी। जण बे कहियो के भाई, वो बायो कहियो के भाई, मारे गोड़े थाली है, मारे गोड़े दूध है, मारे गोड़े तांबे रो कलशो है, मारे गोड़े सब सामान है, तो मैं पूजा करां उणो, थे ही पूजा कर लीजो, हाल जाओ मारे हाथे। तो वा आपरे घड़ो उठे मेल परी ने, और हाथे गी परी। वा शिव मंदिर में गी परी, गी परी, शिव जी पूजा करी, भजन करिया न, बे चढ़ाया जी, वा थाली में बाई चढ़ाया, चढ़ाया न गयो मोड़ो। वा पाछी आन वो घड़ो ऊंच परो, पाछे घर गई। घर गई न के हऊ पूछ्यो के बेटा तू इतनी मोड़ी आई, तू दिनू के गई पाणी ने, तू हमें आई के। जण बातां रे पेड़ू तो बेटा करिया घर रो धंधो वे कोनी। जण के भाई मन के बे हामी दगी, बे ऊबगी, बा यूं कर करान वो आलो टोलो करन वो होमार शिव जी री पूजा करन बदीत कर दियो। बदीत कर दियो, यूं करता करता 7-8 दिन यान होमार तो बड़े आई गो। बड़े होमार आयो अन के वा कहियो के बेगे हिनान हंपाड़ा कर परी। वा के माजी क्यों? के माजी मैं शिव जी री पूजा मैं करूं। मैं मार जाई जलमी शिव जी री पूजा करती, होवण होमार करती। कदी मैं भाई होवण होवण मैं शिव जी री पूजा नी चुकोई। जण के बेटा घर रो काम करो, धंधो करो, शिव जी री पूजा में की कोनी बेटा, शिव जी री पूजा में करो जण घर रा काम हगळा उजड़ जाई। तो के ठीक है माजी। बाप रे, बड़ गी परी पाणी ने, पाणी ने गी न के वे हागे ही वे बहन बेटियां आई पाछी थाल लियोड़ा पूजा करने जावे। बा घड़ो भरन पाछी हामी आई, हामी आई जण कहियो के भाई शिव जी री पूजा करने जावो बाया? के हाँ शिव जी री पूजा करने जावां। तो के मैं ही हालूं। तो के हालो। वा उठूं वा घड़ो मेल परी उठे आपरे एक रूंखड़े रे हेटे गी परी वां हाथे, हाथे गी परी, वां थाली में सामग्री ही जकी पूरी चढ़ाई, दूध न जल शिव जी, भाई शिवलिंग में चढ़ा दी। चढ़ा दी, वा मन में विचार करियो कि आज भाई भाई 400 मार हुई है, हूँ दूजों री चीज चढ़ाऊँ, म्हारे कन तो कीं है ही कोनी, हमें चढ़ाऊँ कांई, म्हारे कन तो कीं है कोनी, घड़ो जको ऊठ मेली। बा आपरे नाक रे मांय एक नथ पहनी ही जकी बा आपरे पाणी ऊं धो परी, शिवलिंग माथे चाढ़ दी। शिवलिंग माथे चाढ़ दी, पाछी पूजा करन बे आय गया आपरे बायां हाथे। आय गई, वो रूंखड़े रे हेठूं आपरे घड़ो ऊंच परी पाछी घर गई परी। घर गई न बा हाऊ आगे अडीक थी, भाई बींदणी अजे आई कोनी। बा बाट जोवती थी। तो बा बगेड़ा माथे बा बैठी, बसड़ी में बैठी न के जावतां ही बींदणी री निजर पड़ी हाऊ माथे, हाऊ निजर पड़ी बींदणी माथे। बींदणी माथे पड़ी न के बा देखतां ही के, अरे बेटा, के थारे नाक री के नथ कठे? तो के बा नाक रे हाथ लगान के माजी, मने तो ठा ई कोनी, कणा पड़ी न कणा ही, मने तो ध्यान ही कोनी। तो के बेटा ध्यान नी है, जण थने निगे राखणी जोईजे के भाई नाक मूं थारी नथ पड़ गई, जण थने ठा ई को पड़ियो नी? के नी माजी, मने तो ठा को पड़ियो नी। तो थे बेटा कठे कठे काम करियो जठे मने बता, मैं थारे हाथे हालूं। तो वा कहे के भाई मैं फूस बारियो, पोचा लगाया, हिनोन करियो, एन दूजो मैं कठी गई कोनी, मैं गवाड़ी बोरी, पछे मैं पाणी ने गई, पछे एक मैं आ उमली है जको तोड़ी, आ उमली तोड़ी जणा ही कांटा म्हारे अठे ही कठे ही मने ध्यान कोनी। तो वा हाऊ कह्यो बहू ने के हाल बेटा म्हारे हाथे। हाऊ बहू हाथे फिरी, हिनोन करियो जठी फिरी, फूस बोरी जठी फिरी, फूस नेकियो जठी फिरी, गवाड़ी बोरी जठी फिरी। तो बारी तो वा तो शंकर भगवान चाढ़न आई उठे, आई कठूं, नथ तो बा चाढ़न आई उठे। तो के हमें मैं तो उमलियां तोड़ी नी जठे के फिरी, दूजो मैं कठे नी फिरी। तो जान बा उमली ने हाथ घालियो, हाऊ हाथ घालियो, बहू हाथ घालियो, हाथ घालियो अन के बहू रे हाथ में बा नथ आयगी। नथ आई न के माजी, के नथ तो आपणी के लाध गई, के नथ लाध गई। हमें उणने कुण के बहू ने कुण तूठा? शंकर भगवान तूठा। शंकर भगवान तूठा जण कह्यो के भळे बा कह्यो के भळे दूजे में हाथ घालियो, दूजोड़ी उमली में के भळे निकल गई नथ, तीजोड़ी में घाली के भळे निकल गई नथ। जण के बेटा आ कोई बात है के थारी नथ एक गमी, ए तो उमलियां तोड़ां जका में ही भाई कूंचा जगह नथां निकले के। जण के बेटा थूं बता कीं न कीं। जण के माजी, ए शंकर भगवान है नी, जको मैं शिवजी री पूजा करी, मैं शिवजी री लिंग माथे आ बाली मैं चाढ़न आई हूँ। आ चाढ़न आई हूँ, जको मने शंकर भगवान तूठा। तो भगवान री भगती करने हूँ कदी माजी ये घाटो नी आवे। तो उणने अंडार भंडार सब भर दिया शिवजी। घर में अन्न मंगल होगा, उणने कीं कमी नी री। शिव शंकर री पूजा करी, होवण होमार रो एकावणो करियो। तो धर्म करे नी तो धन कदी को घटे नी। धर्म करने आपां कोनी नी बडेरां री पुनाई। कीं आपां ही हाथ हूँ करां जणा पछे आपां ही किने बडेरा बणाई जां तो। ए बडेरा कोई यूं थोड़ी वे के भाई ये जलमता ही वे बडेरा वे। भाई आपणा बडेरा हा तो आपां जेड़ा ही हा, पछे बडेरा होया। जण कह्यो, हासू कह्यो बहू ने, तो के बेटा जण मैं ही होवण होमार करूं। तो के माजी होवण होमार करो जणा भाई शिवजी रा भगत बणो, जे शिवजी भंडार भरी आपणा। जण वा अगलो होवण आयो, होवण आयो जण हाऊ बहू दोनों ही होवण होमार करिया। होवण शिवजी ने दूध हिनोन करावती, जल चाढ़ती शिवजी ने, होवण होमार करती, शिवजी की पूजा करती। वे हाऊ बहू ने तूठा, जको ने शिव शंकर भोलेनाथ सबां ने तूठना। गुराणी रा राम राम।